दीपलो जनेसर वज़ीर जो चवणु हुयो त मुंहिंजो पुटु सतार मानी खाई पेशाब करे वापसि अची पाणी पी खट ते वेठो त किरी पियो। असां वञी ॾिठो त ॻाल्हाए न पियो। डॉक्टर खे वठी आयासीं, जंहिं फ़ौत थियण जी तस्दीक कई। नवाब वज़ीर मूजिबि नौजवान खे दिलि जो दौरो थियो, जंहिं सबबु फ़ौत थी वियो आहे। बाक़ी कंहिं बि कुहाड़ी खणी न डोड़ायो आहे, न मारियो आहे ऐं वाक़ई वावेला करे असांखे बदनाम कयो पियो वञे। सोशल मीडिया ते वावेला कई पई वञे त लाश ॿाहिरि कढाईंदासीं। वधीक हुननि अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त अटैक जो नमूनो थियो, मानी खाई उठियो, पेशाब करे अची पाऊं वेठो और डॉक्टर खे वठी आयासीं। डॉक्टर नाले उतलाई चई हिन का शइ कोन्हे। हिनखे अटैक जो मसइलो थियो, मानी खाई निकितो पेशाब करण जे लाइ, पेशाब करे वापसि आयो, दिलि मां पाणी पीते। उन खां पोइ ते थोरो ओरियो ऐं वञी खट ते वेठो ऐं हिनजो साहु ख़तमु थी वियो। पोइ डॉक्टर आयो, चेक कयईं, उनखे चयईं हिनखे अटैक थी वियो आहे। अॻे ॿ टे मसइला थिया आहिनि हिन सां ऐं हीअ 3 चकर अटैक थियो आहे ऐं हाणे हिनजो हीअ आख़िरी अटैक हो ख़तमु थी वियो। बाक़ी जेको राज वारा आहिनि या ॿिया जेको ही मीडिया वारा आहिनि, ईअं कूड़ो ख़बरूं हलाए ऐं असांखे बदनाम ऐं ख्वार कनि पिया ऐं असांजी बेइज़ती पिया कनि। लाश चवनि था ॿाहिरि कढाईंदासीं। छाजे करे ॿाहिरि निकितो? जॾहिं असां पाण जेको घर जा भाती आहियूं उहो चऊं पिया त अटैक थियो आहे, ॿिए जो छा वञे? ॿियो असांजा दुश्मन थी अची लॻा आहिनि ऐं असांखे ख्वार था कनि, ॿियो कुझु कोन्हे। असां पीउ आहे, भाइर आहिनि, चाचा आहियूं, सभु ॻाल्हायूं पिया त कुझु कोन्हे। तॾहिं बि इहो जेको पाड़े वारा आहिनि या ॿिए ॻोठनि वारा आहिनि, उन्हनि जो छा वञे? सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।